नमस्कार, हमारा नाम अमलेश मिश्रा और वालो हम कमलेश मिश्रा ऑफिशियल पर देखा तनी 2 दिन पहले एगो पवन सिंह के बहुत ही प्यारा गाना आइल बा हिंदी में, काटी रात मैंने खेतों में तू आई नहीं। पर एक गानवा के लेके पूरा भोजपुरी इंडस्ट्री में इतना ना मतलब विवाद आ गइल बा। कुछ पवन सिंह के खास ओकरा के आदमी ना कहल ओकरा के चमचा कहल जाला। वो लोग के लागत है कि पवन सिंह को बहुत बड़ा रिकॉर्ड बना दिल बड़ा। खैर, डूबती नैया जौन की भोजपुरी इंडस्ट्री के बहुत दिन से स्थगित हो गइल, बहुत दिन से इंडस्ट्री में चहल पहल ना रहा, तो ओकरा तनी चहल पहल आ गइल बा, तनी विवादे के लेके आ गइल बा, लेकिन आ गइल बा। इहो कहल जा सकता है कि बहुत दिनों से भोजपुरी इंडस्ट्री में कोनो फिल्म नहीं के चलत, ना ही कोनो सिंगर बढ़िया रिस्पांस लेके आवत लो, तो ओ खातिर पवन सिंह बहुत बढ़िया काम कइले बड़े कि एगो हिंदी में गाना कइले बड़े, डॉबी कइले बड़े। स्त्री मूवी बा, मूवी में अपना आपके एज ए गाना प्लेबैक सिंगर काम कइले बड़े और गाना बढ़िया बा। गाना ट्रेंडिंग करता, गाना चलता। परंतु का ई पवन सिंह पहली बार कइले बड़े लोग के लागत एगो बड़का लकीर खींच देलो? क्या सचो में लकीर खिंचाइल बा? क्या जे भी इंडस्ट्री के कलाकार बाड़े अब पवन सिंह के खींचल लकीर पे चली लो? तो हम बता देवे के चाहते हैं कि ई सरासर गलत बा और ई सरासर एगो अफवाह। ऐसा कोनो बात नहीं के जो पवन सिंह बड़का लकीर खींच देले बड़े, ऐसा कोनो चीज नहीं के जो पवन सिंह पहली बार कइले बड़े। इंडस्ट्री में ऐसा काम बहुत बार भइल बा, यहाँ तक कि लोग तो पता होगे कि चाहिए ना कि इंडस्ट्री में अमिताभ बच्चन, मिथुन चक्रवर्ती जैसे बड़का बड़का बॉलीवुड के कलाकार आके एज ए फिल्म में काम करके गइल बा लोग। ई कोनो बड़का बात नहीं है। परंतु जहां तक सिंगिंग के बात बा, गाना के बात बा, तो गाना भी कोनो पहली बार नहीं खे आई। इंडस्ट्री खातिर केहू सोचो कि पहली बार गाना केहू भोजपुरी कलाकार हिंदी गाना गइले बड़े, तो इहो और सबसे बड़ा बात बा। इंडस्ट्री में इतना बड़ा बड़ा काम भइल बा कि सोचे नहीं खेला। और इंडस्ट्री से तू अपना इंडस्ट्री जाके कि और इंडस्ट्री में काम करत रहता, इंडस्ट्री बड़का ना होला, बड़का तब जाके होला जबकि दूसरा इंडस्ट्री के लोग तारा इंडस्ट्री में आके काम करता। जैसे हमारा साउथ इतना आगे बढ़ गई बा कि बॉलीवुड के इंडस्ट्री के लोग भी काम करे खातिर तरसता कि हमारा साउथ में काम मिलो, और साउथ में काम करे जाता लो, तब इंडस्ट्री बड़ा होला, तब लोग बड़ा होला, तब अपना आपके बड़का कल जाला। एंगा पवन सिंह के पर्सनल अस्तित्व बढ़ल बा, ना कि भोजपुरी इंडस्ट्री के। हमरो लोग बता देवे के चाहिए, एगो बहुत पहले फिल्म आए रहे भोजपुरी इंडस्ट्री के, सबसे पहले फिल्म माना जाला ओकरा के गंगा मैया तो के पियरी चढ़ाई। ओमे लता मंगेशकर जी गाना गइले रहनी। तो बताई भोजपुरी इंडस्ट्री में लता मंगेशकर जी आके गाना गईनी ना, गाना कितना ब्लॉकबस्टर है। एगो बहुत प्यारा गाना रोलो सुन ले होके, गंगा किनारे मोरे गांव एगो फिल्म रहे भोजपुरी इंडस्ट्री के, ओमे एगो गाना रहे सब केहू सुन ले होई कि कहे खातिर सब केहू आपन आपन कहाए वाला के बा। ई पता बा? लता मंगेशकर के बहन उषा मंगेशकर जी के गाना गावल रहे। ओबरा इंडस्ट्री का बड़का ना भई रहे, ओबरा का कोनो लकीर ना खिंचाई रहे। कहे के मतलब वही लकीर पर अभी तक फिल्म लात रख ले बानी। तो बॉलीवुड के लोग आके और भोजपुरी इंडस्ट्री में प्लेबैक काम कैले बा, तो सोची ओबरा अस्तित्व तो कितना बड़ा रहे भोजपुरी इंडस्ट्री के। अरे रउआ लोग इन आगे जाति, कुछ राजपूत खातिर, तो कुछ यादव जी लोग खातिर, तो कुछ हो जात खातिर, तो कुछ हो जात खातिर, तो अश्लीलता फैला के रुआ लोग इंडस्ट्री के अस्तित्व के खराब कैले बानी लोग, खत्म कैले बानी लोग, बढ़ावा नहीं किलो देले। आ पवन जी रुआ अपन अस्तित्व बढ़े बानी भोजपुरी इंडस्ट्री के। अभी रुआ सामने रुकी, हम तमाम ऐसा लोगों के बात बताएं, तमाम ऐसा कलाकार, तमाम ऐसा गाना के नाम रखे जो रुआ सोचे में कहम हाँ इंडस्ट्री खातिर ई कदम भई रहे, ना कि हम जोन कैल बनी तो कोनो बड़ा कदम बा। सुनी, बॉलीवुड के मोहम्मद रफी कितना बड़ा सिंगर बनी। अरे उहो भोजपुरी इंडस्ट्री में गाना गईले बाड़े, उहो भोजपुरी में गाना देले बाड़े। नाम बता दी का फिल्म के? नाम बता दी गाना के? बलम परदेसिया बा फिल्म, ओमे मोहम्मद रफी जी के गाना बा। जाके देख लेला एक काम बा। और जितना आमचा चमचा अपना आप के समझता लो कि हमारे पापा बहुत बड़का काम कैले बाड़े, तनी जाके देख लेला काम बा, पता चल जाए कि के बड़का काम कर। हम पवन सिंह के बुराई नहीं कर, बहुत बढ़िया काम बा, और अभी डूबती नहीं है इंडस्ट्री के उठावे खातिर बहुत बढ़िया काम बा। परंतु इतना अपना आप के ओवर स्मार्ट बन गए कि हम एगो लकीर खींच देले बानी, हमार हई कर देले बानी, वही पर लोग रहेंगे। ई गलत बात बा कि लकीर पहले ही खिंचाइल बा, इंडस्ट्री में काम बहुत पहले ही भइल बा। और सुनी लोग, किशोर कुमार जी, किशोर कुमार बड़ा सिंगर का हुई, किशोर कुमार बहुत बड़ा एक्टर ऐसे कामों कैले बड़े। हम हो गए नहीं तो हार गाना बा भोजपुरी के, बहुत पुरान गाना हो, 90s के भी दौड़ के ओबरा किशोर कुमार जो में काम कैले बनी। का समझता है लोग? इंडस्ट्री इतना छोटा बा, इंडस्ट्री बहुत बड़ा बा। इंडस्ट्री के अस्तित्व तो रउआ 2 आदमी आईनी लो, निरहू जी आईनी कुछ दिन गईनी अश्लील गाना, और बाद से रउआ 2 आदमी आईनी लोगिन, और रउआ 2 आदमी आके तो गोबर कर देन लो, कचरा फैला के रख देन लो इंडस्ट्री में। इंडस्ट्री एगो कचरा के ढेर हो गई बा, कहे के मतलब कहल जाओ तो गटर। एबरा इंडस्ट्री ऐसा हो गई बा ना, तो इतना अश्लील गाना पहले तो ना आवत रहे, क्योंकि माई बहन बेटी आप शरीर के पर्सनल अंग के संबोधित कर रउए लोग के नेव रखल है, रउए नेवा पर लोग लिंटर ढलाई करके बढ़त आगे। हाँ, लेकिन ई तमाम गाना अइला के बाद ये चीज के मानल जाता है कि इंडस्ट्री उहू बरा थोड़ा डगमगा गई रहे, उहू बरा डूबे के करिया आ गई रहे, उहू बरा लागो कि इंडस्ट्री अब खत्म हो रहा है। कई कोनो गाना कोनो फिल्म ना चलो, मनोज तिवारी हो गई, नीरहू जी हो गई, रवि किशन जी हो गई, तमाम कलाकार हो रहा है, लेकिन सोचो कि कौन गाना चली। लेकिन वही डूबती नैया के पार लगाओ अइले मनोज तिवारी जी। ससुराल बड़ा पैसा वाला एगो फिल्म आइल भोजपुरी इंडस्ट्री में, और वो फिल्म इतना ब्लॉकबस्टर भइल कि ओ बरा के समय के सबसे ज्यादा पैसा कमाएल, और अभी के भी समय में
सबसे ज्यादा पैसा कमाए वाला फिल्म बनल और फिल्म सही में ब्लॉकबस्टर रहल और भोजपुरी इंडस्ट्री के डूबती नहीं है कि एक बार पार घाट लगेला ओकर बाद फिर रउआ लोग के जोन पार घाट के विनाश कर देनी लोगिन है सोचे वाला बात बा। और रहल बात प्लेबैक सिंगर के तो ई तो हम कहनी है कि बॉलीवुड के लोग आके भोजपुरी में काम कैले बा। अब रहल बात प्लेबैक सिंगर के, कल्पना पटवारी भोजपुरी के लेजेंड सिंगर मानल जाली, मालूम है ना कल्पना जी। ऐसा तमाम बोली भोजपुरी इंडस्ट्री के कल्पना पटवारी जी हो गई, कल्पना जी हो गई, ऐसे तमाम भोजपुरी इंडस्ट्री के बड़का बड़का सिंगर जी बानी लो, वहां लोग बॉलीवुड में गाना पहले ही गा चुकल बानी लो। कुछ दिन पहले एगो बहुत बढ़िया मूवी आई रहा बेगम जान, हमें प्लेबैक सिंगर ऑलरेडी भोजपुरी इंडस्ट्री के लेजेंड सिंगर कल्पना पटवारी जी कह दिले बनी। ना विश्वास हो गए तो फिल्मिया के नाम सर्च मार के आ गानवा के जाके सुनो जा, बड़ा स्ट्रगल कैले बनी सबके लिखे में आ तब जाके बड़ा बोला तनी आके झूठहूं के माइक पकड़ के कि हमार पावर स्टार हई कर देले तो हमार ट्रेंडिंग स्टार हई कर देले, एंग नहीं खे विथ प्रूफ दियालो तब पता चली। आई जितना बा हस्ता के सर्च मार के चेक कर लेला ये काम बा। हाँ ए चीज के माना तनी कि पवन सिंह खराब सिंगर ना हुआ, खेसारी लाल खराब सिंगर ना, पवन सिंह खेसारी लाल इंडस्ट्री खातिर बहुत कैले वालो। हाँ इंडस्ट्री में इतना भक्ति गाना देले वालो, इतना देवी गीत, अभियो पवन सिंह के तमाम ऐसा भक्ति गीत बा जो ना कि कहीं भी मंदिर में पूजा होला जा कहीं भी कोनो पूजा पाठ होला तो उ बाजेला, माई डोली चढ़ी चल तमाम ऐसा भक्ति सिंह गाना बा जो पवन सिंह जी के अभी भी बाजेला। लेकिन एकरा मतलब रुआ ई मत अफवाह फैला दी कि बहुत बड़ा लकीर खींच देले बानी तो बहुत बड़ा रुआ रिकॉर्ड बना देले बानी तो बहुत बड़ा ई कर देले बानी, ई गलत बात बा। रउआ से पहले लोग कैले बा। हाँ ई कह सकता नहीं कि ए दौर में अभी फिलहाल जो दौर चलता है ए दौर में डूबती नहीं है कि रुआ पार लगावे खातिर बहुत बढ़िया काम के लिए बनी। गाना राउत सही में बहुत सुपर डुपर बा और ट्रेंडिंग पे जाता गाना, ए गाना के लेके हमनी के समर्थक बा, सपोर्ट बा, लेकिन झूठ लकीर खींचे वाला बात नहीं है कि लकीर खींच देल बनी पे लोग रेंगी लो। ई जरा और चेला चपाती आमचा चमचा लोग कहता है, ई गलत न्यूज फैला होता, गलत अफवाह फैला होता, काहे कि ई गलत बात बा। काहे कि पहले से लकीर खींचल बा। भोजपुरी इंडस्ट्री बड़ा तब हुई जब रुआ वो बड़ा लेवल पे काम कर लो, जोना लेवल पे बड़ा साउथ काम करता रुआ वो लेवल पे काम कर लो जो कि बॉलीवुड के साउथ के कलाकार आके सोचो लो कि भोजपुरी में काम करना। तो रवि किशन खानी रुआ लोग बनाओ के, रवि किशन जी भोजपुरी साउथ तमाम जितना भाषा के मूवी बैठे सब भाषा में वहाँ के काम के लिए बनी तो वहाँ के सबसे बड़ा लकीर खींच ले बनी। वहाँ के ताकि कोई नहीं कहले कि बाबू हम सबसे बड़ा लकीर बाणी, वहाँ के आगे नहीं कहले। रउआ लोग के बड़का कहा कोई रहला इंडस्ट्री में। हाँ ए मैटर जरूर मायने रखता है राउर गाना के, क्या रउआ लोग के नाम पर भोजपुरी इंडस्ट्री चलेला, पवन जी खेसारी जी अभी के समय में जितना यूट्यूबर वाले अपने में गाली गलौज लड़ाई झगड़ा रउआ लोग के नाम पर कर ले तो ओकरो व्यू टीआरपी बढ़ेला। तो ये चीज के मानते नहीं। बाकी लेजेंड सिंगर बानी रउआ आवाज के मां सरस्वती के देन बार सबे मानेला, पर झूठा अफवाह झूठा लकीर के मत कह जाओ कि हम झूठा लकीर खींच दिल बानी चाहे कर दिल बानी। बाकी लोग वीडियो कैसा लगल जरूर बताई लो, हमारे बात से कितना सहमत बानी लो कमेंट बॉक्स में जरूर बताई लो। जय हिंद और जय भोजपुरी।